बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। तो सारनी मोमिनीनन सान तरफ खाके नजफ टीवी की तरफ ईद उल अकबर ईद उल गदीर मुबारकबाद। तो यिथ कन अस जानन कि यथ ईद उल गदीरस पे वारियाह सवालात वथान जहनन मज। तो आज अस ब्रोह कने तशरीफ फरमा समाहत शेख मौलाना कमर अली नजफी साहब। तो यम कह सवालात यम अक्सर मोमिनीन पृछान यम जहनन मज वथान इंशाअल्लाह अस पृछो शेख साहबस यम सवाल तो तम सत करो तमो जवाब सत करो इस्तिफाद तो इंशाअल्लाह मोमिनीन। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। शेख साहब अक्सर मोमिनीन यम सवाल करान तो अख सवाल अक्सर मोमिनीन हंदिस जहनन मज वथान सह कि गदीर खुमुक माना क्या तो यस ये ईद ईद उल गदीर अत क्या ईद उल गदीर वनान। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी जअलना मिनल मुत्तमस्सिकीन बिविलायति अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अवलन छुस बह तमाम मोमिनीन तो तह जनाबन यथ ईद उल गदीर अल अकबरुक मुबारकबाद पेश करान। चूँकि सवाल वारिया अहम और यह वनकस वारिया ज़्यादा गसान यथ कन तह फरमो ईद गदीरुक माना यह अम के जाय के नाव सत आमुत दिन यत यह ईद वाक़ा गो यत यानी ईद तम सातन हज्जतुल विदा रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यतस यह क़याम कोर तथ नाव जाय नाव गदीर। और गदीर क्या वनान तिकाज गदीर अरबियस मज अत वारिया माना अख माना यह कि गदीरुक माना सह जाय यस थोड़ा सन यथ कशर पाट ये वनो कि क्रूल वनोस या मतलब खोड वनान कशर पाट। अलबत्ता यह सह क्रूल युस न खन यी कह बल्कि यह तबी तौर पे वाक़ा गोमुत और यह तबीयतन पाने बनोमुत। तो अथ जाय पत रूद पेवान या सैलाब पत आब अथ जाय पत जमा गसान तवे अत वनान गदीर। और दोयम माना गदीरस दोयम माना नहर यानी अख सह कोल यथ आब पकान आस। और क्या वनान गदीर तिकाज यह बेमाना युगादिरुहु अलमा तिकाज युस यह ज़मीन युस यह नहर आसान युस अत आब पकान आब नेरान और यह अत ज़मीनस थावान अति पन्ने जाय तवे अत वनान गदीर नहरस। और त्रेयम माना युस अत सह इस्मे अलम कंस इंसानस तह नाव गदीर यथ कन अख कबील तथ नाव यानी अहलुल गदरान मसलन सह जमा गदीर। तो लिहाजा अमि नाव कि मुनासिबत सतन अत वनान गदीर। अलबत्ता नहर युस तो बे इस्मे अलम युस यह यतस मुराद कह यत मुराद हुई गोनुक यथ वनो सैनर आसन या मसलन क्रूल आसन या सह मकाम आसन यत सैनर आसि मगर आब वनकस मौजूद कहें तिकाज अत तम सात आब जमा गसान यम सात बारिश पेवान चूँकि गर्मुक मौसम तम सात वारिया गर्म तपिश और हजुक मुकाम लिहाजा यह तम सात खुशक यह वारिया खुशक तो सह मुराद यतस माना। और दोयम लफ्ज़ अत सतन इजाफत गसान गदीर खुम माने क्या गो खुमस तह वारिया माना। अलबत्ता अख माना युस मशहूर युस ज़मखशरियस निश आमुत निन सह गो यह कि खुमुक माने यह सा अख शख्स युस रंग काम करान रजुलन सबाग तमिस वनान ज़मखशरी पन्ने किताब मज कि तमसी सतन यह अलाक आमुत मुनासिबत करने यथ कन कुन रोडस नाव आसान कुन शख्स सत या कुन अलाकस कुन शख्सियत सत नाव आसान यथे कन अमिस नफ्सस शख्सस नाव खुम तो तवे यथ वनान गदीर खुम यानी अमिस शख्स सन्दिस नावस पे यह गदीर यह खोड यह क्रूल अतस आमुत यह स्रैनर अतत यह अमसी सतन आमुत मुनासिबत करना। तो यह माना ज़्यादा मशहूर किताबन मज तवे अत वनान गदीर। तो वन चूँकि यह वाक़ा गो अत जाय गदीरुक यह वाक़ा हज्जतुल विदाहुक आखिरी सफ़र वापस पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो यम वत अत मकामस पे। यह मकाम मदीनस निश तकरीबन 450 किलोमीटर दूर और मक्कस निश तकरीबन 160 किलोमीटर आस पास दूर। तो वनकनस नई ज़मानस मज अत वनान जोहफा
और ये जोफा मकामातो मज अख मकामात यतत हज एहराम गणान हालांकि हकीकतन जोफा नश तकरीबन 8 किलोमीटर दूर मगर वनकस सरसी मकान वन जोफा तो वनकस तथ सतन शुमार कर तो तवे वन ईद गदीर तो अथ नावस पे आव अत नाव पे थवन ईद गदीर। माशाअल्लाह। शेख साहब युस ब्याख सवाल युस मोमिनीन अक्सर प्रश्न या तिहन जहनन मज सो ये कि कुरान मजीदस मज या कुरान करीमस मज कतन ईद उल गदीर मुतालिक परवरदिगार आलम फरमावान या इरशाद करान तम आयत से कित कन हेको इस्तदलाल कर अम ब्रो के करो मसलन इस्तदलाल बयान या आयात बयान यम गदीरस मुतालिक आमच गोथी मुसलमानन मज तमाम मुसलमानन मज यह कहन ते इख्तिलाफ कि नबीस पत गस न खलीफ आसन कह यह सारी इकरार करान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पत गस जरूरी कह शख्सियत आसन यमिस कुन पत रुजू हेको कर पत इख्तिलाफ पन्नी जाए मगर बुनियादी मसला यह कि अत पे कहन इख्तिलाफ करान कि खलीफ गस न तिकाज कहन नबी सह यम पानस पत खलीफ थो लिहाजा यह मुतफक अलै तो दोयम चीज़ युस इस्तदलाल गसान खुसूसन उलमाए तशय्युअन मज या अक्सर अहले तसन्नुनन मज तम कह खास आयात यमो इस्तदलाल करान कि ईद गदीर माना क्या तो यह क्या आव अत ईद गदीर कित कन आव कुरानस मज जिक्र कर तथ मज 3 आयात यथ मज 2 आयात यानी साहिब किताबुल गदीर अल्लामा अमीन अलैहि रहमत तमो गोथी मुकदमस मज 2 आयात पेश करमज तो तम 2 आयात यह आयात कि यह ईद गदीर वाक़ा गसन ब्रोहिम आयात यथ मज पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुक्म आव दिन कि यह कर सच बर्पा यानी अमुक ऐलान कर सच दोयम आयात ये ऐलान गो तम पत आए इकमाल दीन आयात नाज़िल करन कि दीन हसा गो वन मुकम्मल और 3 आयात सो आयत यथ मज पत कलिमा वली अत मज इस्तेमाल गो मन कुन तो मौला यह मौला लफ्ज़ इस्तेमाल गो तमिक माना क्या तम खतर 3 आयात पत इस्तदलालस मज अनान तो मुख्तसरन कर बह कोशिश इंशाअल्लाह यम 3 आयात अत जवाबस मज अन तिकाज मौजू वारिया तफसीली तो कोशिश करो इंशाअल्लाह मुख्तसरन योतन गोडनुक आयातुक मुराद यस यम सतन इस्तदलाल यह साबित गसान कि रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आव अख अमर दिन यस अमर अमिस जरूरी अंजाम दुन और यह अमर कोता मुहिम यह वो आयत सी मज गो न फिलहाल रिवायतन कुन गो न अहादीसन कुन गो न कुन ते मानास कुन कहें बल्कि करो गो दिक्कत इन आयातन पे गोथी कि आयात क्या यसान वन तम पतन अगर जरूरत पे तो तेल गो अहादीसन कुन गोच आयत कस सह आये बल्लिग यानी यथ मज रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आव फरमावन या अय्युहर रसूल बल्लिग मा उन्ज़िल इलैक फ़इन लम तफ़अल फमा बलगता रिसालतहु वल्लाहु यासिमुका मिनन नास। यह आय शरीफ यथ मज गोथी हुक्म या अय्युहर रसूल यानी अमुक माना क्या गो यानी कह त खिताब खुदा वंद आलम करान यह बगैर हिकमत कहें अत मज जरूरी हिकमत ये कुन सात या अय्युहन नास वन तम सात तमाम लूकन खिताब या अय्युहल मसला मोमिनून वन तम सात मोमिनन योत खिताब यत रसूल खुदा खास सिफत इस्तेमाल कर हालांकि बाकियन जायन या अय्युहन नबी वन ठीक या मोहम्मद वन कैसन जायन मसला तो मगर यत या अय्युहर रसूल यानी अमुक माना क्या गो यह इशार दिवान कि रसूल खुदा सज रिसालत कंप्लीट गमज तवे अमिस वन रसूल अत खुदा वंद आलम गो युस अमर वन यन वोल वन पता क्या मगर आयतस नश करो थोड़ा अखज कर कोशिश कि असली माना क्या अतस रसूल खुदा क्या वातन क्या यह रिसालत कोई मसला कि अम नश नबर का मसला लिहाजा या अय्युहर रसूल युथी लफ्ज़ इस्तेमाल गो अमुक माना गो रसूल मुराद तमसी वनो रसूल यम रिसालत वातनमच अगर वन नकस आ रिसालत तेल हेको न या अय्युहर रसूल वन कहें यह गो नंबर 1 कलमा और यह आयतस आखिरस पे इशार दिवान तो दोयम चीज़ या अय्युहर रसूल बल्लिग मा ए रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सु वातनाव मा उन्ज़िल अलैक यह मा क्या यह तुम जाना नहवस मज मा यह नहवी एतबार मा मौसूल और मौसूला क्या मौसूला हमेशा मुबहम यह पता आसान कहें और तवे मा मौसूल गलतुल मौसूल जरूरी
आसुन यम सत पाई लगे ये माउक मुराद क्या लिहाजा ये मा इस्तेमाल कोर ये खुदा वंद आलमन मा कोर इस्तेमाल अत सिल्लतुल मौसूल सत मा उनजिला अलैक यह तह पे नाजिल कोरमुत क्या नाजिल कोरमुत यह या रसूल खुदायस पता या खुदा वंद आलमस अन वन पता कहें और यह कत लगे पाई युथ आयत ब्रोह कुन पक तुथी लगे माना पता कि यह कोता मुहिम चीज़ तो यह क्या वातनाउन और आया यह रिसालत कोई मसला कि यह रिसालत नेबर का मसला लिहाजा ये या अय्युह रसूल बल्लिग मा वनुख मा उनजिला अलैक ये रसूल युस नाजिल कोरमुत सह वातनाव गो वन मुबहम वन पता क्या वातनाव अम पतन क्या फरमावन खुदा वंद आलम मा उनजिला अलैक फ़इन लम तफ़अल यह वो तुम यह कोता अमर मुहिम यानी अगर न तुह यह अमर वातनो अगर न तुह यह कलाम लूकन तन वातनो यह हुकुम लूकन तन वातनो क्या वन पता कहें फ़इन लम तफ़अल अगर न तुह यह करो यह वातनो यह फमा बल्लगता रिसालत यह कोता मुहिम फमा बल्लगता रिसालत असल रिसालत ना तमाम रिसालत वातन अमुक माने क्या गो यह चीज़ वातनाउन अगर यह रिसालत को हिस्स आसे तेल वन खुदा वंद आलम फमा बल्लगता रिसालत कहें तेल वन खुदा वंद आलम या अय्युह रसूल कहें गो अत साबित गसान आय इस्तदलाल सी मजन अमिक अल्फाज दलालत करान कि युस यह लफ्ज़ वातनाउनुक यह हुत सतन अटैच कहें यह रिसालत हिस्स कहें बल्कि रिसालत कंप्लीट गमस फमा बल्लगता रिसालत मिसाल के तौर पर बह वनो तुम मिसाल अगर तुम सोन मेहमान यू तो मेहमान ये तुम आओ तुम खेयू चेयू असल पे अम पे वन बह तुम मसलन सईद साहब तुम वथु मे सत गो गाड़ मज चकरस अगर न तुम मे सत आओ चकरस लिहाजा तुम यह मेहमान नवाजी तेल बराबर कहें मेहमान नवाजी मज क्या तथ मे गाड़ हूँ सफर असल कहें मेहमान नवाजी तुम कंप्लीट कर्म वो बह सह तलब करान युस मे पनुन युस बह यछान इथे पे खुदा वंद आलम बगैर तशबीह मिसाल कि चूँकि अमर वारिया बोड़ अत हेको न तशबीह दित बल समझाने खतर आम मोमिनन खतर करम यह मिसाल पेश कि खुदा वंद आलमस पता यह कोता बोड़ अमर मुहिम और आज तन रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दनान मुबारक तो शहीद गसान जंगन मज रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कत्या सख्ती तुलान कचा आजार दिन रसूल खुदायस तथ खुदा वंद आलम तमिस वनान क्या बह बचावत सह लूकन नश वल्लाहु यासिमुका मिनन नास ना कहें कुने जाए आव यह जिक्र कर जंग खैबरस मज जंग ओहदस मज बाकियन गजवातन मज यत रसूल खुदा सख्ती मज पेवान खुदा वंद आलम मदद सोजान तथ कहीं नश कल मगर यह आव न जहन वन कि बह बचावत से इन दुश्मन नश गो यत सह इम्कान कि अगर रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह अमिस हेकान वातनाउन हेवान वातनाउन यह कलाम मगर मसला क्या गसान क्या तन इज्तिमाहस मज सह मसला अगर बह यह कथ वन लूकन गस नहीं कबूल कहें यथ नश रसूल खुदा खोचान यह खुदा वंद आलम जाना रसूल खुदा सज अंदरूनी और कह उलमा फरमावान कि आयत आय न अके साथ कह बल्कि गोथ ये रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्क मज द्राय तिमन आव गोनुक हिस्स वन या अय्युह रसूल बल्लिग मा उनज़िला इलैक ए रसूल सह वातनाव सह पैगाम युस तय अस वनो वातनाव और अम पे रसूल खुदा अत पे अमल करान कह बल्कि ब्रोह कुन पकान क्या खुदा वंद आलम जानान क्या तन मसल यानी रसूल खुदा सदिस दिलस मज खौफ तो अम पे क्या वनान फ़इन लम तफ़अल फमा बल्लगता ब्रोह कुन वत क्या मतलब सफ़र कड़ित खुदा वंद आलम वनान कि अगर न यह वातनाव गोया रिसालत कंप्लीट कहें रिसालत कंप्लीट अम पे रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ब्रोह पकान और ٲخرس खुदा वंद आलम अमिस तस्कीन त्रावान दिलस वल्लाहु यासिमुका मिनन नास तुम मो बामरियो कहें तुम वातनयो यह पैगाम तो खुदा वंद आलम बचाए तह लूकन हंद शर नश यह हिस्स अमुक यह गो ज़ाहिरी इस्तलाल गो यतस गो अस साबित रिसालत हिस्स यह कह हुकुम नमाज कहें कह अमर इलाही सह कह वाजिब आ मुस्तहब आ हराम आ मकरू आ मुबाह अम नश नबर यह चीज़ यह समझन कोशिश करें यह अमर क्या और क्या रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरसान यह अमर वातनावनस कुस मसल सह कुस हदफ सह कुस चीज़ सह रसूल खुदायस रुकावान फिलहाल गो अस नश यह साबित कि यह अमर वातनावन रसूल खुदायस यह रिसालत कहें यह रिसालत का मसल कहें अम पे ये इज्तिमा गसान अत जाए गदीर खुमस किस अत मकामस पे ये इज्तिमा गसान ज़रूरी यानी दोयम चीज़ क्या मुहिम बनावान अत चीज़स
अगर रसूल खुदायस नमाज हुंद कह हुक्म आसा वनुन मक्कस मज ते हेक्या वनित मदीनस मज ते हेक्या वनित कुन ते जाय हेक्या वनित अत ओस न का मसला किन किन बाकी अहकाम वनित मगर यह छ कहतन मसला यत यिथस तापस मज यिथे शिद्दतस मज काफिल छ रोकाव न यवान यम पास छ आसान तिमन छ इंतजार करन यम ब्रो छ आसान गम तिमन छ यवान वापस यु अमर छ सहल किन अमर छ वारिया बोड मसला छ वारिया बोड यत इख्तिलाफ हेक गसत लोकन मज यत मुखालफत हेकन लोक कर यह छ सु मसला ना तो रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुश न तम सातन के ये सुकुन जोन वस वंकनस क्या छ खसान गो कहतन अमर छ वारिया बोड वातनाव येले सारी यवान छ लोक एम पछ वसीयत नसीहत करन रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमन सारन छ मसला हमद खुदा से शुक्र कर मतलब गोड आगाज करन हमद खुदा से एम पत मतलब लोकन तसलियत दिवान और एम पछ यत वनान कि बछुस वन नेरन वोल तह निशन और सारी वाजो नसीहत करत क्या फरमावन लास्ट रसूल खुदा अलस्तु औला बिल मोमिनीना मिन अनफुसिकुम क्या बछुस ना तुहंद नफ्स खुद तह ज्यादा पसंद या ज्यादा मतलब कोत कदर कीमत थावान सारी कालू बला या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और वनन क्या सारी मोमिनीन सारी बोजान सारी अमन दीन रोटमन लिहाजा येल यह चीज़ यमो रोट रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम येल यह ऐलान वोन अत सरसी खुदमस मज तुम खुतबे गदीर पढ़ो अत मज वो तुम रिसालत निश तारीफ खुदायस निशन बाकी यम ते नसीहत वाज नसीहत तमो निश सारे निश अकुई चीज़ अलग सह मन कुन तो मौला मौला बाकी अत मज कहन ती चीज़ अलग तिकाज बाकी चीज़ नसीहत अम ब्रोह रसूल खुदा कर वाजो नसीहत अम ब्रोह कर खुदा सन हमदो सना अम ब्रोह खतन खुतबन मज कर्म अख चीज़ अत मुख्तलिफ सह सिर्फ युत योत कि मन कुन तो मौला हाजा अलियन मौला लिहाजा अत आयतस मज अत मकामस पे साबित गसान कि युस यह रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खचान सह खचान यह कि अगर मे अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम सुन ऐलान कोर लूक हेकन इख्तिलाफ कर दोयम चीज़ येल मे वन यह ऐलान कोर वन वोत यह ऐलान खुदा वंद आलमन दुत मे यह ऐलान करनुक हुक्म गो अत ऐलानस मज सिर्फ अकुई चीज़ मुख्तलिफ सह विलायत अलीयुक ऐलान बे अत मज कहन चीज़ सह मुख्तलिफ युस रसूल खुदायस वातनावन अत मज यह चीज़ गो आयत हावान कि युस चीज़ मुबहम सह यह चीज़ युत तसरीह करान को रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन्ने हदीस सद मन कुंत मौला फहाजा अलियन मौला लिहाजा यह इस्तदलाल सान अस साबित गसान कि अत मुराद अमुक मानो कि यह पैगाम वातनानुक मुराद विलायत अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम तो इत कन तुम जिक्र करो मसलन कि पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गदीर खुमस मज ये ऐलान करान कि मन कुन तो मौला फहादा अलियन मौला अत पे सवाल पत वठान कि हसा यह मन कुन तो मौला फहादा अलियन मौला मज ये मौला लफ्ज अमुक माना क्या तो क्या दलील कि मौलहुक यस मुराद माना मौलहुक या मौलहुक सह हसा खलीफ या हाकिम बेशक सवाल ज़रूरी और यह सवाल यह असली बुनियाद ये सवाल अस समझ यी गोया कि असल पटन गो वाज़ह कि पैगाम रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्या और मे कोर गोडनेथी अर्ज कि 3 आयात इस्तेमाल करान अत इस्तदलालस गोडनेथी गो वातनुक पैगाम क्या सह कोर आये बल्लग इस्तेमाल दोयम अम मौलुक माना क्या यह कुरानस मज जिक्र गोमुत और सह आयत क्या इन्नमा वलियुकुमुल्लाह व रसूलुहु वल्लज़ीना आमनु लज़ीना युक़ीमून सलात व युतून ज़कात व हुम राकिऊन यतस करो अख इल्मी बहस हो न क्या न गो हदीसस कुन न गो रिवायतस कुन बल्कि आयतस पे वो कि आयत क्या यसान वन नहवी लिहाज और ऐसे बलागी लिहाज क्या यसान आयत वन यत रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौला लफ्ज़ इस्तेमाल कोर अगर दोस्त निमो अमुक माना मुश्किल क्या गस पे अगर नासिर निमो माना मुश्किल क्या गस पे अगर अम खलीफ खिलाफत वर विलायत वर कह चीज़ बदल माना निमो तम क्या मुश्किल गस पे सह यह आयत हेचना आयतस इब्तिदा खुदा वंद आलम करान लफ्ज़ इन्नमा इस्तेमाल और तमाम अहल बलागा जानान तमाम अहल नहव जानान इन्नमा इस्तेमाल गसान कतत यतस हसर आस बे ताकीद आस या ताकीद खतर ना हसर खतर हसर यानी क्या गो युस अत में शामिल गसे अम नबर हेक न अत में शामिल गसित कहें इन्ना क्या ताकीद खतर अम पे पेस माउल काफा अत पे यह बनो वन क्या हसर खतर
इन्नमा हसर खतर लिहाजा वन यह अमल पन इन्ना करान कहें वह हेको ना वन इन्नमा वलियकुमुल्लाह क्या वह वलियुकुमुल्लाह वन जरूरी और अहले इल्म यह जानान यह चीज़ लिहाजा ये इन्नमा दाखिल गो इन्नमा दाखिल गो इन्नमा हसर खतर इस्तेमाल गसान अत मजन युस ते हुकुम दी खुदावंद आलम सह तमन हिंद खतर यम अत मजन दाखिल आसान अम नबर युस ते आसे सह हेको ना वन अत शामिल कर कहें गो गोडनेथी करो इस्तेमाल कि इन्नमा वलियुकुमुल्लाह सिर्फ और सिर्फ तिकाज इन्नमा आव हसर सिर्फ और सिर्फ माना अमुक अम नबर आस न कहें सिर्फ और सिर्फ तुहद वली कुस खुदावंद आलम दोयम व रसूलुहु दोयम रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह वली तुहद वल्लज़ीना आमनु बे यमो ईमान ओन अल्लज़ीना युक़ीमून सलात यम अवसा बयान गसान युत योर न क्या वल्लज़ीना आमनु ईमान ओन वारियो मगर अम पे ब्रोह बे अवसाफ बे सिफात बयान गसान खुदायन वोन इन्नमा वलियुकुमुल्लाह अल्लाह ये गो सह कामिल सिफात अत वन सिफात जरूरी बयान करें कहें व रसूलुहु यह सारे ईमान अमिस पे अत वन जरूरी सिफात बयान करें कहें इख्तिलाफ कत इख्तिलाफ त्रेमिस मज तवे खुदावंद आलम करान सिफात इस्तेमाल और बयान करान यह शख्सियत कुछ यस पे यम सिफात इतलाक गसन सह आसे पगह वली तह तमिस वर कहें त्रेयम यह वनान वल्लज़ीना आमनु यम ईमान ओन अल्लज़ीना युक़ीमून सलात यम नमाज कायम करान चलो नमाज सारिम कायम करान अत इश्काल आसे कहें युक़ीमून सलात व युतून ज़कात ज़कात सारी दिवान अत मज इश्काल कहें मगर सिफत अत अलग करान वहुम राकिऊन तमाम मुफस्सिरीन वुचवुक तुम अहले सुन्नत व शिया सिवाय तम यम नासिबी आसन या यम मसलन मुतशद्दिद आसन तिहंज कथ कह तमाम तम मतलब यम अहल बैतन हिंद मुहिब अहल सुन्नत अहल शिया तमामो यह तफसीर बयान कोरमुत यह ज़कात दिन वोल रुकुस मज सिर्फ और सिर्फ अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम लिहाजा वली कुछ वली खुदा बे रसूल बे सो यम ईमान ओन यम नमाज कायम कर यम ज़कात अदा कर मगर कर वहुम हाल हाल जाना अहल नहव जाना हालत रुकुअस मज वहुम हाल और हाल या मतलब यह जुमला तह मुफरत खुदावंद आलम हेक्या वनित मतलब युक़ीमून सलात व युतून ज़कात राकिअन यह हेक्या वनित वहुम राकिऊन यह जुमला ज़्यादा ताकीद करान जुमला इसमिया ज़्यादा ताकीद थवान तो खुदावंद आलम जानान तो लिहाजा तवे वहुम राकिऊन जुमला इसमिया करान इस्तेमाल कि युस हालत रुकुअस मज क्या दी ज़कात दी और सह कुछ सह अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम तमाम तफसीरन मज वन दो असली सवाल युस तह करू कि वलियुक माना क्या वन वो अगर वलियुक माना दोस निमो मसला क्या अगर वलियुक माना नासिर निमो मसला क्या अगर वलियुक माना बल कह निमो तो मसला क्या इन्नमा कोर हसर गोड़े इस्तेमाल तुहद वली सिर्फ और सिर्फ को खुदावंद आलम लिहाजा खुदावंद आलम सिर्फ वली अगर वनो अमुक वलियुक माना दोस गो तुहद दोस सिर्फ और सिर्फ कुस खुदावंद आलम बे रसूल बे सो यम हालत रुकुअस मज फिलहाल आखिरी सिफत करो बयान हालत रुकुअस मज ज़कात दी सह अमीरुल मोमिनीन गो यम त्रे तह दोस बाकी तेल दुश्मन नौज़ुबिल्लाह या यम सहाबा यमो यीचा मेहनत कर यम तेल दुश्मन अकिस गो इन्नमा अति करान माना दिवान कि इन्नमुक माना ना दोस कहें अमुक माना बदल क्या दोयम चीज़ अगर नासिर निमो मुराद अगर नासिर तुहद सिर्फ खुदा नासिर तुहद सिर्फ रसूल नासिर तुहद सिर्फ तम हालत रुकुअस मज ज़कात दुत बाकी ना नुसरत करान रसूल खुदा बाकी ना जंगन में शिरकत करान बाकियों चोट ना पन जू बाकियों कर ना इस्लाम खतर यीचा मेहनत तम ना नासिर रसूल या मतलब वुचान सलमान अबूज़र अंसार महाजिरीन तमो कसा मेहनत कर तम बने ना नासिर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिहाजा यह माना नुन आयत वन कि माना हेको असल निथी क्या नफ़ी करान तमाम नासिरीन बाकियन यह तमाम मुहिबीन बाकियन यह करान नफ़ी करान यह तमाम बाकियन दोस्तन नफ़ी करान लिहाजा अम वलियुक माना हेक न दोस न नासिर या कह तुम नीव सिवाय खलीफा सिवाय हाकिम सिवाय वली सिवाय विलायत अम वर कहें माना ते और लिहाजा यह ज़रूरी कि अस समझुन इस मन कुन तो मौला अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम या रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अफवन फरमो अमुक माना दोस
اجتماع گژھِ نا مطلب برونٛہہ کُن یا رسول کیٛاہ أسۍ چھِنہ دوس تیٚلہِ کِہیٖنۍ اگر أسۍ اَتَس نِمو مانا ناصر کیٛاہ اجتماع گژھِ نا برونٛہہ کُن باقٕے یِم اصحاب ٲسۍ انصار ٲسۍ مہاجریٖن ٲسۍ تِم گژھن نا برونٛہہ کُن یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اَسہِ کٔر نا نُصرت اَسہِ دیُت نا دِنہٕ خٲطرٕ یوٗتاہ زوٗ اَسے مہاجریٖن ٲسۍ اَسے گرٕ تانۍ دِتۍ اَسے یِم ناصریٖن ٲسۍ اَسے گرٕ تانۍ دِتۍ یِم انصار ٲسۍ یِم مہاجر ٲسۍ اَسے گرٕ تانۍ ترٛٲیِکھ مکس منٛز تُہنٛدِ خٲطرٕ تُہنٛدِ دیٖنہٕ خٲطرٕ اَسہِ کٔر نا نُصرت گوٚو سوال چھُ وۄتھان گوٚو مانا ہیٚکہِ نہٕ نُصرت ٲسِتھ نہ ہیٚکہِ مانا محبت ٲسِتھ یا کانٛہہ تہِ نِیِو تُہۍ مانا اور ترٛیٚیِم چیٖز اگر مانا دوس چھِ اگر مانا نُصرت چھِ ضروٗرت کیٛاہ چھِ اَمہِ پتہٕ امیٖر المومنیٖن علیہ السلامس مُبارکباد پیش کرٕنۍ یا علی علیہ السلام یِتھ کٔنۍ یِم باقٕے دوس چھِ یِتھ کٔنۍ چھُکھ ژٕ تہِ دوس أسۍ تہِ چھِ دوس مُبارکباد کیٛازِ آو کیٛازِ فرمو حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہُن بخن بخن یا امیٖر المومنیٖن انت مولایا و مولایا کُلہِ مومِنِن ژٕ چھُکھ نہٕ میونٕے یوت مولا بلکہِ سارنٕے کیٛاہ یہِ چھا مانا دوس اَتٮ۪تھ تیٚلہِ ٲسۍ نوز بِلا دُشمن اَمہِ برونٛہہ یا تیٚلہِ چھا اَمہِ پتہٕ بننا یِم دُشمن تیٚلہِ یہِ چھُ اصلن تضاد یہِ چھُ مانس سۭتۍ تضاد اَسہِ چھُنہٕ رِوایتن تہٕ حدیٖثن منٛز زیادٕ گژھُن کینٛہہ اگر أسۍ غورو فِکر کرو گۄڈٕ بُنیٲدی آیتن آیت کیٛاہ چھِ اَسہِ یژھان وَنٕنۍ تمہِ پتہٕ ہٮ۪کو أسۍ اخذ کٔرِتھ کہِ حقیٖقی مانا کیٛاہ چھِ وِلایتُک لہٰذا یہِ من کُن تہٕ مولا فحاظہ علی مولا امیُک مانا چھِ صرف اور صرف وِلایت باقٕے یُس تہِ تُہۍ مانا اَتھ نِیِو تَتھ منٛز گژھِ تضاد تَتھ منٛز وَسہِ یہِ تفرُق کہِ رسوٗلِ خۄدا صلی اللہ علیہ وسلمس اگر یہِ دوستی ہُنٛدُے اعلان اوس کَرُن کیٛاہ یوٗت سفر اوسا أمِس کَرُن کیٛاہ اَتھ تاپہٕ ژَنٛجہِ منٛز ٲسیا أمِس رُکاوٕنۍ ییٖتیٛاہ حٲج پَتہٕ اوسُس یہِ اکھ کَتھ وَنٕنۍ یہِ چھِ عجیٖب چھِ عجیٖب واللہ لہٰذا یہِ چھُ سمجھُن ضروٗری کہِ عیٖدِ غدیٖر چھُنہٕ اکھ لۄکٕٹ عیٖد کِہیٖنۍ یہِ چھُنہٕ اکھ لۄکُٹ اعلان کینٛہہ بلکہِ یہِ چھُ رسوٗلِ خۄدا صلی اللہ علیہ وسلم اکھ سِسٹم دِوان یتھ سِسٹمس تحت تۄہہِ روزُن چھو زندگی چھو گُزارٕنۍ حتیٰ یرِد علیہ الحوض پگہہ روزِ محشر یوٚتانٮ۪تھ یِم مےٚ نِش واپس یِن توٚتانٮ۪تھ چھُو تۄہہِ اتھ سۭتۍ روزُن لہٰذا امیُک مانا چھُ مولاہُک مانا چھُ صرف اور صرف وِلایت اور باقٕے ہٮ۪کو نہٕ اتھ مانا نِتھ کِہیٖنۍ تہٕ یِتھ کٔنۍ تۄہہِ یہِ لفظ بیان کوٚروٕ عیٖد یا ابتداہس منٛز تہِ ووٚنوٕ تۄہہِ عیٖد الاکبر بِلکُل تہٕ یہِ چھُ سوال کہِ ساروی کھۄتہٕ بٔڑ عیٖد کۄس چھِ تہٕ آیا سۄ چھا عیٖد الغدیٖر یِتھ کٔنۍ تۄہہِ ابتداہس منٛز ووٚنوٕ کِنہٕ بیٚیہِ کانٛہہ عیٖد چھِ عیٖد الاکبر بے شک چوٗنٛکہِ أسۍ چھِ اہلِ بیتن ہٕنٛدِس سِسٹمس پٮ۪ٹھ پکان یہِ سون یُس نِظام چھُ یہِ چھُ مِنوٗ ان ییٚلہِ اَسہِ اِمام کانٛہہ وَنہِ یا رسوٗل وَنہِ پانہٕ یا تٔمِس پتہٕ یِم اَسہِ خلیٖف چھِ یِم اَسہِ بنٲے مطلب اَسہِ بنٲے نہٕ کینٛہہ بلکہِ رسوٗلِ خۄدایَن اَسہِ تھٲے قرآن تہٕ بیٚیہِ اہلِ بیت علیہم السلام سون ییٚلہِ سون جواب کانٛہہ تہِ آسہِ سُہ چھُ یِمنٕے تحت آسان أسۍ ہٮ۪کو نہٕ یِمن نٮ۪بر نیٖرِتھ کِہینۍ بہٕ ہٮ۪کہٕ نہٕ امیُک جواب ؤنِتھ أسۍ پرٛژھو پنٕنٮ۪ن اِمامن پنٕنٮ۪ن اہلِ بیتن تُہۍ کیٛاہ چھُو وَنان یِم عیٖدے چھِ اَسہِ یِوان ؤرِیس منٛز عیٖد الاضحیٰ چھِ عیٖد الفطر چھِ عیٖد الجمعہ چھِ یا یہِ عیٖد الغدیٖر چھِ عیٖد المباہلہ چھِ واریاہ عیٖد چھِ یِوان تُہۍ ؤنِو اَسہِ ساروی کھۄتہٕ بٔڑ عیٖد کۄس چھِ اَتھ مُتعلق پرٕ بہٕ صرف اکھ رِوایت امام صادق علیہ السلام سٕنٛز تہٕ اَسہِ میلہِ جواب انشاء اللہ امام صادق علیہ السلامس نِش چھِ رِوایت کران صفوان بن یحیٰ دپان صفوان بن یحیٰ سمعت صادق جعفر ابن محمد علیہم السلام امام جعفر صادق علیہ السلام چھِ فرماوان کیٛاہ چھِ فرماوان الثامن عشر من ذی الحج عید اللہ الاکبر 14 ذی الحج یُس 14 تاریٖخ چھِ ذی الحجُک یہِ چھِ ساروی کھۄتہٕ بٔڑ عیٖد یعنی یہِ چھِ عید اللہ الاکبر ساروی کھۄتہٕ بٔڑ عیٖد اکھ نُقطہٕ چھِ ییٚتٮ۪تھ یُس بہٕ یژھٕ یہِ واضح کرُن کیٛازِ چھِ یہِ عید اللہ الاکبر بٔڑ عیٖد کِتھ پٲٹھۍ چھِ أسۍ ییٚلہِ عید الفطر چھِ پران نٮ۪ماز چھِ پران تَمِچ یا عید الاضحیٰ نٮ۪ماز چھِ پران قنوٗتس منٛز چھِ أسۍ پران وجعلتہ للمسلمین عیدا یا خۄدا یہِ چھِ سُہ بابرکت عیٖد یۄس ژےٚ مُسلمانن ہٕنٛدِ خٲطرٕ عیٖد دِژٕتھ قرار گوٚو یہِ چھِ عید المسلمیٖن چھِ حظ عید المسلمیٖن تُہۍ چھِو زانان مُضاف مُضاف الیہ ییٚلہِ استعمال گژھِ مُضاف چھِ اَمِچ خصوٗصیت چھِ بیان گژھان مُضاف الیہ سۭتۍ یہِ کوٗتاہ اعلیٰ چھِ گوٚو یہِ چھِ عید المسلمیٖن گوٚو یہِ چھِ مُسلمانن ہٕنٛز عیٖد یتھ منٛز کیٛاہ چھِ امام صادق علیہ السلام فرماوان عید اللہ الاکبر عید اللہٕے یوت اوس کٲفی امہِ پتہٕ چھِ اکبر تہِ صِفت بیان کران لہٰذا مُضاف الیہ کوٗتاہ بٔڑ ہستی چھِ عید اللہ خۄداے سٕنٛز عیٖد گوٚو خۄداے سٕنٛز عیٖد چھا بٔڑ کِنہٕ مُسلمانن ہٕنٛز عیٖد چھِ بٔڑ لہٰذا کلمتھٕے چھِ اَسہِ چھِ کلمے صرف سوٗنٛچِو تُہۍ کلمسٕے پٮ۪ٹھ کٔرِو تُہۍ غور سُہ دی اَسہِ پانے جواب
لہٰذا زیادٕ ؤسیع تہِ چھَنہٕ گژھنٕچ ضروٗرت کِہیٖنۍ زیادٕ حدیٖثن کُن تہِ چھُنہٕ گژھُن ضروٗرت کینٛہہ بلکہِ بُنیٲدی سمجھنہٕ خٲطرٕ چھِ اَسہِ صرف عربی ٹٮ۪کسٹس پٮ۪ٹھ اگر أسۍ غور و فِکر کرو کہِ اِمام صادق علیہ السلامن فرمو عیٖد اللہِ الاکبر ہورٕ چھِ أسۍ عیٖد المسلمیٖن وَنان وجعلتہ للمسلمیٖن عیٖدا یہِ گوٚو مُسلمانن ہٕنٛز عیٖد چھا بٔڑ کِنہٕ خۄداے سٕنٛز عیٖد چھِ بٔڑ گوٚو یۄس خۄداوندِ عالمن عیٖد چھِ تھٲومٕژ سُہ چھِ عیٖد اللہِ الاکبر اور اَمہِ پتہٕ چھِ اِمام صادق علیہ السلام فرماوان ما طلعت علیہ الشمس فی یوم افضل عند اللہ منہ یعنی آز اول تہٕ آز تٲنِتھ کانٛہہ دۄہا چھُنہٕ سُہ یتھ منٛز خۄداوندِ عالمن ییٚلہِ آفتاب صُبحٲے ظٲہِر کوٚر سُہ آفتاب ظٲہِر گژھُن چھُ ساروی کھۄتہٕ بہتریٖن دۄہ کمہِ دۄہ عیٖد الغدیٖر یعنی امیُک معنا کیٛاہ چھُ مختصرن یہِ کہِ عیٖدِ غدیٖرُک دۄہ چھُ ساروی کھۄتہٕ بہتریٖن دۄہ ساروی کھۄتہٕ بہتریٖن دۄہ اور اَمہِ پتہٕ کیٛاہ چھُ فرماوان وَہُوَ الَّذی اَکمَلَ اللہُ فیٖہِ دیٖنَہُ لِخَلقِہ اَمہِ پتہٕ یہِ چھُ سِپر بیان کران کہِ کیٛازِ چھُ بوٚڑ یہِ چھُ سُہ دۄہ ییٚمہِ دۄہ خۄداوندِ عالم دیٖن چھُ مُکمل کران کَمن ہٕنٛدِ خٲطرٕ پنٕنٮ۪ن خلقن ہٕنٛدِ خٲطرٕ خلقہِ خۄدایَن ہٕنٛدِ خٲطرٕ چھُ خۄداوندِ عالم دیٖن مُکمل کران چوٗنٛکہِ آیت چھِ ٹھیٖک چھِ حظ آیت چھِ الیومَ اکملتُ لکُم دیٖنکُم واتممتُ علیکُم نعمتی ورضیتُ لکُم الاسلامَ دیٖنا اور اِشارٕ چھِ دِوان اِمام صادق علیہ السلام أتھۍ آیتس کُن کہِ اَمہِ دۄہ ییٚمہِ دۄہ دیٖن مُکمل گوٚو سُہ چھا بٔڑ دۄہ کِنہٕ ییٚمہِ دۄہ وۄنۍ دیٖن آغازٕے چھُ گوٚمُت سُہ چھُ بوٚڑ دۄہ اتس تہِ گژھِ اَسہِ فِکرِ ترُن کہِ یہِ دۄہ کوٗتاہ بوٚڑ اہمیت چھُ تھاوان ییٚمہِ دۄہ دیٖن مُکمل گوٚو ییٚمہِ دۄہ سُہ رِسالت یتھ ییٖتیاہ شہیٖد لٔگۍ قۄربان یتھ رسوٗلِ خۄداے سٕنٛز ییٖژاہ محنت لٔج قۄربان یتھ مُسلمانن ہُنٛد یوٗتاہ خوٗن لوٚگ قۄربان ییٖژاہ زحمت لٔج قۄربان ییٚمہِ دۄہ وۄنۍ اکھ نٔتیٖجہٕ نیرِ عام چھِ أسۍ وٕچھان وٕنکیٚنس کانٛہہ مُلک ییٚلہِ آزٲدی حٲصِل چھِ کران سُہ چھُ مناوان تتھ عُمرِ کیٛازِ اَمہِ دۄہ چھِ تِم آزاد گٔمٕتۍ لہٰذا أسۍ کۭژاہ شُکر گژھو خۄداے سٕنٛدۍ کرٕنۍ اَمہِ دۄہ ییٚمہِ دۄہ سون دیٖن مُکمل گوٚو اتھ چھنہٕ ہُہ یٲژ مُناسبت کہِ وِلایت آیہِ کرنہٕ نہ بٔلکہِ دیٖن تہِ گوٚو مُکمل اتھ منٛز یہِ چھُ دوٚیِم فضیٖلت اتھ یہِ چھُنہٕ لۄکُٹ دۄہ لہٰذا یہِ چھُ واریاہ بوٚڑ دۄہ ییٚمہِ دۄہ أسۍ مٲنتو کٲشِر پٲٹھۍ ونو آزاد گٔے ییٚمہِ دۄہ اَسہِ سارنٕے قانوٗن آو دِنہٕ وۄنۍ ہٮ۪کو أسۍ اصٕل پٲٹھۍ صراط المستقیٖمس پٮ۪ٹھ پٔکِتھ وۄنۍ چھُنہٕ اتھ نقص کِہینۍ بٔلکہِ یہِ چھُ اکمال گوٚمُت وَأَتَمَّ عَلَیْہِمْ نِعْمَتَہُ اور اَمہِ پتہٕ کیٛاہ چھِ کران اِمام صادق علیہ السلام فرماوان نعمت کرن تمام اَمے دۄہ تہٕ اکھ چیٖز نُقطہٕ یُس علمِ بلاغس منٛز چھِ اِکمالس تہٕ اِتمامس فرق تھوڑا یہِ کرٕ بہٕ وضاحت انشاء اللہ یہِ چھُ اِمام صادق علیہ السلام فرماوان وَہُوَ الَّذی اَکمَلَ اللہُ فیٖہِ دیٖنَہُ یہِ چھُ سُہ دۄہ ییٚمہِ دۄہ خۄداوندِ عالمن دیٖن مُکمل کوٚر بیٚیہِ کرن نعمت تمام نعمتن چھُنہٕ یہِ اِکمال ونان کِہینۍ یہِ کتھ چھُ ونان اِکمال دیٖنس آیتس منٛز تہِ الیومَ اکملتُ لکُم دیٖنکُم دیٖنس خٲطرٕ چھُ یِوان لفظِ اِکمال استعمال کرنہٕ اور نعمتن خٲطرٕ وَأَتمَمتُ علیکُم اِتمام یِوان استعمال کرنہٕ فرق کیٛاہ چھِ دُشوے چھِ مُکمل دُشوے چھِ معنی مُکمل دِوان دُشوے چھِ معنی تمام گژھُن دِوان مگر اِکمالُک معنی گوٚو سُہ چیٖز یتھ نہٕ وۄنۍ اِضافت گژھنٕچ گُنجٲیِش چھِ کِہینۍ اصلن چھُنہٕ یہِ ووت کمالس یہِ ووت عروٗجس اتھ ہیٚکہِ نہٕ وۄنۍ اِضافہٕ گٔژھِتھ کِہینۍ الیومَ اکملتُ لکُم دیٖنکُم دیٖن گوٚو مُکمل پگاہ وۄنۍ یُس تہِ دعوا کرِ نبوتُک قذاب یُس تہِ اتھ اِضافہٕ کرنٕچ کوٗشش کرِ قذاب یُس تہِ اتھ ڈالنٕچ کوٗشش کرِ قذاب اور یہِ چھُ اِکمال اتھ چھُنہٕ وۄنۍ کٕہٕنۍ ضروٗرت زیادٕ کرنٕچ یِم چھِ حضرت عیٖسیٰ سُنٛد مطلب زمانہٕ تہٕ دپو نہ وۄنۍ چھِ ٲخری نبی یِنہٕ وول ہیٚکٮ۪س اِضافہٕ گٔژھِتھ مگر یہِ چھُ الیومَ اکملتُ لکُم دیٖنکُم دیٖن گوٚو مُکمل وَأَتمَمتُ علیکُم نعمتی اِتمام نعمت کر مےٚ تمام نعمت تمام کرُن کیٛاہ گوٚو یِم گٔے تمام مُکمل گٔے مگر اتھ ہیٚکہِ اِضافہٕ گٔژھِتھ کیٛازِ خۄداے سٕنٛز رحمت چھِ ؤسیع یہِ ہٮ۪کو نہٕ یعنی تٔمۍ سٕنٛز نعمت ہٮ۪کو نہٕ گٔنٛزرٲوِتھ کِہینۍ وَإِن تَعُدُّوا نِعمَتَ اللہِ لَا تُحْصُوہا تُہۍ ہیٚکِو نہٕ اصلن گٔنٛزرٲوتھٕے خۄداے سٕنٛز نعمت لہٰذا تَوے چھُ خۄداوندِ عالم اتھ خٲطرٕ اِتمام کران استعمال ہُتھ خٲطرٕ اِکمال خیال تھٲیزیو اِکمال یعنی کیٛاہ گوٚو اتھ نہ ہیٚکہِ نہٕ وۄنۍ گُنجٲیِش گٔژھِتھ کِہینۍ اتھ نہ ہیٚکہِ نہٕ وۄنۍ اِضافہٕ گٔژھِتھ تُہۍ نہ ہیٚکِو نہٕ وۄنۍ پانے پننہِ آیہِ کانٛہہ تہِ تُلۍوُن کھڑا کٔرۍوُن خلیٖف بنٲیِتھ نہ بٔلکہِ دیٖن گوٚو مُکمل اور یہِ مُکمل کمہِ سۭتۍ گوٚو وِلایتِ علی ابن ابی طالب علیہ السلام وَأَتمَمتُ علیکُم نعمتی نعمت کر مےٚ تمام مگر امیُک معنے گوٚو نہٕ مُکمل گٔے نعمت ہٮ۪کن امیُک زیادٕ تہِ یِتھ مٔزیٖد ہیٚکہِ تِمن گٔژھِتھ وَرضِیَ لَہُمُ الاسلام اِمام صادق علیہ السلام فرماوان وۄنۍ خۄدا گوٚو وۄنۍ رٲضی اتھ اِسلامس پٮ۪ٹھ اور خُدِ خۄدا تہِ فرماوان وَرضیتُ لَکُم الاسلامُ دیٖنا لہٰذا بہٕ گوس رٲضی وۄنۍ تتھ کتھ پٮ۪ٹھ تُہنٛدِس دیٖنس پٮ۪ٹھ یعنی یُس اوٚتانٮ۪تھ تانۍ یتھ أسۍ کٲشِر پٲٹھۍ ونو رسوٗلِ خۄدایس چھِ یِوان وننہٕ فَإِن لَمْ تَفْعَلْ فَمَا بَلَّغْتَ رِسالَتَ تُہۍ وٕچھِو صرف أکِس اعلانس
करनस ब्रोह तो करनस पत कस सिचुएशन खुदा खुदावंद आलम अमि ब्रोह वन अगर न वातनवत रिसालत ना तमाम युथे ऐलान गो अम पे वन इकमाल दीन गो वह हेक ना इजाफ गसित कहें लिहाजा यह ईद अकबर यह सारे खुद बड़ ईद यम दो दीन मुकम्मल गो यम दो सिस्टम आई दिन वन हेक ये सिस्टमस पे पकित कुरान तो अहल बैत मेन इतरत इन सत पकजो तोतान योतन यह मे नश वापस वातान लिहाजा यह सारे खुद बड़ ईद ٲخرس یِتھ کٔنۍ تۄہہِ بیان کوٚروٕ کہِ کِتھ کٔنۍ چھِ عیٖد الاکبر تہٕ أسۍ چھِ وٕچھان کہِ سانہِ سوسایٹی منٛز سٲنِس معاشرس منٛز کِتھ کٔنۍ چھِ یِوان عیٖد مناونہٕ تہٕ سوال چھِ یِتھ کٔنۍ کہِ یُس یہِ عیٖد الاکبر چھِ یَتھ ییٖژاہ فضیٖلت چھِ یہِ ساروی کھۄتہٕ افضل عیٖد چھِ یا دۄہ چھِ یہِ عیٖد کِتھ کٔنۍ مناوو أسۍ تہٕ یِتھ کٔنۍ تۄہہِ ذِکر کوٚروٕ اِمام صادق علیہ السلام تِہُنٛد یُس حدیٖث چھِ تہٕ یِم ائمہ طاہریٖن علیہم السلام چھِ تِم کیاہ چھِ اَسہِ فرماوان یا تِہنٛدۍ اقوال کیاہ چھِ کہِ یہِ عیٖد کِتھ کٔنۍ پزِ اَسہِ مناوٕنۍ بے شک چوٗنٛکہِ مےٚ کوٚر گۄڈے عرض کہِ جواب یُس آسہِ سُہ آسہِ اہل بیتن حسابٕے لہذا پانہٕ ہٮ۪کو نہٕ أسۍ اتھ منٛز مُداخلت کٔرِتھ کِہینۍ بلکہِ اہل بیت علیہم السلام یِتھ کٔنۍ أسۍ ونان چھِ عیٖد مناوٕنۍ کانٛہہ تہِ عیٖد ٲسۍ سُہ چھِ تِتھٕے کٔنۍ مناوٕنۍ تمہِ نٮ۪بر نیرو أسۍ سُہ روزِ نہٕ عیٖد کِہینۍ مُمکِن چھُ سُہ آسہِ جشن مُمکِن چھُ سُہ آسہِ جلسہٕ مُمکِن چھُ سُہ آسہِ کینٛہہ تہِ چیٖز مگر عیٖد روزِ نہٕ سُہ کِہینۍ أسۍ پرو اہل بیتن منٛز اکھ روایت چوٗنٛکہِ وقت چھُ مختصر لہذا بس اکھ روایت کرٕ بہٕ ذِکر امام صادق علیہ السلام سٕنٛزٕے کہِ امام صادق علیہ السلام چھِ فرماوان ساروی کھۄتہٕ بوٚڑ شُکر چھُ یہِ کہِ مناونُک طریٖقہٕ چھُ یہِ کہِ تسوٗمہوٗ امہِ دۄہ روٗزِو تُہۍ روزدار اور اتھ روزن کیاہ فضیٖلت چھِ امام صادق علیہ السلام فرماوان فإن صيامه يعدل 60 شهرا یُس تُہۍ امہِ دۄہ روزدار روٗزِو یہِ چھِ 60 رٮ۪تن برابر یہِ اکھ دۄہ روزٕ عیٖدِ غدیٖر کہِ دۄہ روزدار روزُن اور دوٚیِم چیٖز وتحسن فیہ الی نفسک و عیالک امہِ دۄہ سجاو پنُن پان اصل پٲٹھۍ عطر لگاو نوٚو لباس لاگ اصل پٲٹھۍ نیر پننِس عیالس ان نوٚو لباس اسہِ چھُ چوٗنٛکہِ کٔشیٖرِ منٛز چھِ اکھ چیٖز یُس اسہِ وننہٕ چھُ یِوان کہِ مثلاً عیٖدِ نوروز چھِ مناوان واریاہ کینٛہہ علما چھِ تتھ بیان کران کہِ عیٖدِ نوروز چھِ امہِ موٗجوٗب مناوان تِکیازِ أڑۍ چھِ ونان أڑۍ کہِ امِچ مُناسبت چھِ امہِ دۄہ چھُ اوسمُت غدیٖرُک دۄہ گوٚو ییٚمہِ دۄہ اسہِ تۄہہِ مُناسبت چھو آمٕژ کہِ امہِ دۄہ چھُ اوسمُت شاید عیٖدِ غدیٖر سُہ چھِ أسۍ یوٗتاہ احتِمام سان مناوان وۄنۍ یُس حقیٖقی عیٖدِ غدیٖر آسہِ سُہ کوتاہ احتِمام سان گژھو أسۍ مناوٕنۍ سُہ کوتاہ بہتریٖن طریٖقس منٛز گژھو أسۍ مناوٕنۍ تہٕ اگر تُہۍ باقین عیٖزن پٮ۪ٹھ بچس 50 رۄپیہِ چھُو دِوان امہِ دۄہ گژھِ حد دیُن باقین عیٖزن پٮ۪ٹھ بچن اکھ نارمل لباس چھُ انان امہِ دۄہ أنِو اصل لباس باقین چیٖز دۄہن پٮ۪ٹھ اگر تُہۍ مطلب عام مطلب کھٮ۪ن چٮ۪ن کھٮ۪وان چھُو امہِ دۄہ أنِو کانٛہہ سپیشل ڈِش یُس تُہۍ پننٮ۪ن بچن دِیِو یُتھ تِمن یہِ فِکرِ ترِ آز چھِ کیٛاہ تام خاص آز چھِ کیٛاہ تام سپیشل تاکہِ توے چھُ اسہِ مول آز سپیشل مطلب چیٖز عطا کران توے چھُ اسہِ مول آز اصل چیٖز عطا کران یہِ نہٕ کینٛہہ مثلاً نوروزس پٮ۪ٹھ رنو أسۍ 7 سِنۍ کیازِ امہِ دۄہ چھُ صرف مُشابہت کتھ سۭتۍ عیٖدِ غدیٖرس سۭتۍ چوٗنٛکہِ کلچرل اکھ اِشوٗ چھُ مےٚ چھُنہٕ توکُن گژھُن البتہ یُتُے یوت کہِ وۄنۍ یُس عیٖدِ غدیٖر چھُ ییٚمہِ دۄہ دیٖن مُکمل گوٚو ییٚمہِ دۄہ ژےٚ صراط المستقیٖم دِتھٕے ییٚمہِ دۄہ ژےٚ امیٖر المومنیٖن دِتھٕے ییٚمہِ دۄہ ژےٚ ولی اللہ دِتھٕے ییٚمہِ دۄہ ژےٚ سورُے یعصوٗبہٕ دیٖنٕے دِتھٕے تمہِ دۄہ کۭژاہ بٔڑ خوشی گژھکھ ژٕ مناوُن تہٕ کِتھ کٔنۍ گژھکھ مناوُن لہذا پنُن پان سجاوُن اصل پٲٹھۍ شُکرِ خۄدا کرُن نٮ۪ماز پرٕنۍ وما ملک ژٕ یمیٖنک بما قدرت علی بیٚیہِ یہِ کینٛژھا ژٕ یژھکھ یہِ کینٛژھا ژٕ ہٮ۪ککھ صدقہٕ دیُن خیرات دیُن اصل پٲٹھۍ تہٕ باقٕے چیٖز کرٕنۍ تِم اصل چیٖز یِمو سۭتۍ یہِ عیٖد نٔنہِ نیرِ سجاوٹ کرُن مثلاً اسہِ چھِ ییٖتیاہ اِمام بار سجٲیِو سٲری اصل پٲٹھۍ کیازِ باسُن گژھِ کہِ آز چھِ کیٛاہ تام خاص باقٕے چیٖز چھِ اَسہِ مساجِد چھِ یا باقٕے چیٖز چھِ وَتہٕ چھِ گلی چھِ صاف کٔرِو امہِ دۄہ لگٲیِو بینر اَزہٕکۍ بینر وٲلِو بۄن اَسہِ چھِ مُصیٖبت یہِ کہِ یِمن دۄہن آس پاس گژھِ نہٕ حتیٰ کہِ مرثی تہِ یِن تھاونہٕ کینٛہہ یہِ نہٕ کینٛہہ مطلب فتوا لگاوُن مثلاً مرثین خلاف چھُ نہ بلکہِ یہِ بنٲیِو تیوٗتاہ سپیشل کہِ امہِ دۄہ گژھِ نہٕ غمٕچ اصلاً ذِکرٕے گژھٕنۍ کینٛہہ مثلاً دوس چھِ اَسہِ ونان یہِ کہِ مطلب امہِ دۄہ اگر کیٛاہ چھِ اتھ ونان کینٛہہ ونان کہِ امہِ دۄہ ہسا چھُ کُس تانۍ گُزریومُت تہٕ اَسہِ پزِ یہِ مناوُن کِنہٕ نہ بہٕ چھُس ونان بہٕ پنُن اگر مےٚ امہِ دۄہ گریُک تہِ کانٛہہ مرِ تمہِ پتہٕ تہِ پزِ نہٕ اَسہِ امہِ دۄہ خوشی ترٛاوٕنۍ کینٛہہ کیازِ تِکیازِ یہِ چھُ اِکمالِ دیٖن
यह दीन गड पत गई बाकी चीज़ यतस रसूल खुदा यूता कुर्बान कर यतस अमीर अल-मोमिनीन अत दीनस खतर यूता कुर्बान कर यतस बाकी अमे मासूमीन पन जू फिदा करान अत दीनस पे तत सन बह कंस आम इंसान सुन मरुन असलन अत कह कदर कहें हाँ फातिश पढ़ बाकी चीज़ कर दफन कफन वगैरह सारी चीज़ करें मगर खुशी जारी थवन बाकी चीज़ खुशी माने क्या गो खुशी माने गो ना नचन खुशी माने गो ना यह जार गिंदन खुशी माने गो ना डांस कर खुशी माने गो ये रोज रोजन बचन गस बासन यह मुख्तलिफ दह लूकन गस बासन नमन आज क्या तन लूकन गस आवाज़ ना मुहर्रमस मज जुलूस कड़ान आवाज़ ना आज गम इथे कन गस यथ दोहस पे खुशी रोजन और तिम लिबास लागन यम खुशी हुंद इजहार कर यथ कन ईद मनानुक हुक्म दिवान अहलुल बैत अलैहिमुस्सलाम तो आखिरस पे कर बह अख वाक़ा बयान युस किताब गदीर अल्लामा अमीन अलैहिर्रहमान मतलब तम सत मुनासबत थवान अकन अगर सारी किताब गदीर कह मुजल्लद थो बेकन अख वाक़ा मान हिसाब तमाम किताब हुंद मुहसल कि ईद गदीर कोचा बड़ अल्लामा अमीनी अलैहिर्रहमान बगदाद रोजान तो चूँकि तथ ज़मानस मज ये इख्तिलाफ उलमाहन मज चाहे सुन्नी शिया तम अखिस नश इस्तेफाद करान तम सात यह मतलब सोशल मीडिया तो अखिस पत लगम ना बल्कि इल्मी इस्तेफाद गसान इल्मी सवाल जवाब गसान अल्लामा अमीनी अलैहिर्रहमान सज अख रविश कि ये अमिस कह दावत थाहे अहल सुन्नतन मज यह दपान बह यमे मगर शरत यह कि इल्मी बहस गसन कहें क्या बस यहां दूर कर कहें अगर यह शरत कबूल करान तेल हेक बह दावतस अगर न करान तेल हेक बह यिथ कहें चूँकि अक दो थोस इथे कन एक शख्सन दावत अथ बगदाद सी मज तो गो चूँकि लबैक कोरन दावतस तो मगर शरत ओसन थोमुत इल्मी बहस गसन गसन न खुसूसन अकायदी बहस न हरगिज कहें तो अहादीसन हुंद बहस न हरगिज त कहें वन ये गाय और तो अत उलमा बिहित तकरीबन 60-70 उलमा अत मजलिस मज बिहित तमाम अहल सुन्नत वल जमात उलमा यम बिहित यमो वोन पान वन कि चूँकि वन मजलिस मज आमत करो न बहस कहें मगर तबरुकन पर प्रथ कह हदीस रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नश सनद हेत युथ इस्तेफाद करो बहरहाल 20 उलमा अम मज नेरान यम पन पन हदीस बयान करान युतन वन वर वातान कमिस आयतुल्लाह अल्लामा अमीनी अलैहिर्रहमान सबस आयतुल्लाह अल्लामा अमीनी अलैहिर्रहमान फरमावान दपान बह वन हदीस सनद छो तमिश पता ये तुम तमिश तसीज गड इकरार करू पत वन बह तम ब्रोह दपस आ फरमा सा दपनक रसूल खुदायन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोवा कि मन माता वलम यारफ इमाम ज़मानिही फ़क़द माता मीततन जाहिली कि तुम वनो मे रसूल खुदा यह हदीस युस यम दुनिया द्राव पत तमिस पन्ने वक्त किस इमाम सज मारिफत कहें सह मरान जहालतुक मौत सारवी कर असलन यह तमाम किताबन मज मौजूद यह सही अगर अल्फाजन मज थोड़ा रद्द बदल मगर माना मफहूम यह कि युस मरि यम दुनिया मज नेरे मगर क्या इमामत सज मारिफत आसस न वक्त किस कहें सह क्या सह मरि जहालतुक मौत और अम पे सारी इकरार करान यह हसा सही अचन कहें ते इश्काल अम पे अल्लामा अमीन अलैहिर्रहमान अख सवाल फरमावान दपान अच्छा वन ये तुम ताकीद करो अमिश सनद सही यह रसूल खुदायस नश वारिद तुम वनो मे फातिमतु ज़हरा सलाम अलैहा क्या सह जानान वक्त किस इमामस किन ना पन्निस वक्त किस इमाम तमिस तमिस जानान किन ना अगर सह जानान तो कुस तेल तुम वनो कुस उलमा बयान करान कि अम पे 20 मिनटन छप रोजान मजलिस मज कहें बयान करान वनो क्या तिकाज अगर वनन अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलाम मुखालफत गई सोदे तेल गोनुक तो दोयम या त्रेयम तेल कहीं अगर वन अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु गोनुक खलीफ तेल क्या गस प्रॉब्लम तेल गस प्रॉब्लम यह कि सही हदीस बुखारियस मज कि फातिमतु ज़हरा रोज नाराज तिमन आखिरस तन युतन से दुनिया मज द्राय यह मुमकिन वक्त किस इमामस रोज फातिमा ज़हरा नाराज लिहाजा जवाब नारान कहें न हेकन वन हाँ न हेकन वन ना और यह वो तुम अम पतन क्या अक नारान सारी और पान वन कत करान दपान लकद जैता बे अशद
min babil khaybar. Az onat se su jumla yus khaybar ke darvaz khot variya sangin as pet peo. Kaz aslan majal chhan hekni ne vanit kas ch majal az te karo esi dawa az te karo esi challenge kas ch ye matlab pani jay quwwat ke swain ke Fatima Zahra sun imam os falan ya falan hekya kam vanit aslan ki ne hekno go yash ach mushkil agar Fatima Zahra salam alaiha noz bela zanan as ne kihin tel mais noz bela jahalat mut when agar zanan ch to kus ch go lihaza ta chun kohon te sabil tem sun imam os Amir al Mu'minin Ali ibn Abi Talib alayhi salam. Shukriya tuhund varya shukriya Khadim inshallah khadim tah karu yuta aham malumat pesh to inshallah astakor istifad bahise te talib ilm te inshallah baqi samin asan ya baqi mu'minin tim te karan inshallah mish istifade asne tuhund varya qimti waqt khadim inshallah inshallah bekaro aspect iman cheezen ayaman par karo be inshallah iman cheezen par ka inshallah بالتوفيق inshallah inshallah assalamu alaikum.